अरे छोटो सो एक गाम मेरे भाई सिद्धराम री धणी चार कूट में नाम। जिकी धरती रे मायने, जिके गांव रे मायने देवता प्रगट जावे या संत महापुरुष हो जावे या भोमिया भोपाल झुंजार हो जावे, बी धरती रो नाम अजर और अमर हो जावे। देख लो, आई चारणवाळे री धरती रा काली नाड री धोरा हागणी होता, लेकिन अठे भभूता सिद्धों नखत बना अवतार लियो है। जद आज नखत बना रो जयकारो चार कूट रे मायने लागे। तो आ गिराचर धूणे री छावली है। आई लूणे गाम वाला भीखजी नाई है, जिका ने धूणे री चेतना हुई। काई देखो, ई गिराचर धूणे री महिमा हुई है। आज तो महेशनाथ जी तपस्या करे, बाकी पहली आने छोटा थका ने मूल सिंह जी नाव हूँ भगत लोग पुकारिया करता। और आज कनफाड़ा संत होणे हूँ महेशनाथ जी महाराज कहवे। जद काई देखो, धूणे री एक सपने रो दृष्टांत होवे। काई सपने रूपी रे मायने देखो नखत बना और निर्धननाथ बाबो भभूता सिद्ध। काई देखो भीखजी ने दर्शन देवे और किसी प्रकार हेलो करे। और काई भूख्यो झालपणा बैठो करे के बीरा म्हारा, हे पकड़ जगाई म्हारी बांव धूणे रा धणिया। अरे पकड़ जगाई म्हारी बांव। अरे धूणी रे धाम पर ले ये गया रे सिद्ध। अरे धूणी धाम पर ले ये गया सिद्ध। यो भाई, यो। यो भाई, यो। दादा, भीखजी संतां ने दृष्टांत दीनो के अरे कितई हो तो सैन भगत है। और आज ई धरती मायने निर्धननाथ बाबे री एक बड़ी चमत्कारी धूणो है। और गिराचर धूणे रो दृष्टांत होयो। जणे भीखजी संतां मन में विचार करियो, ये कोई वहम पड़ेला, जंजाल आवे। दूसरे दिन हागी बात बाई नींद आवणी, के मोर बाई सपने री झलक पड़े। अर हेलो करे बीरा म्हारा, पकड़ जगाई म्हारी बांव, और जूनी धाम पर ले आया सिद्ध गहराणे रे गांव। जण सपने रूपी रे मायने आप तरी में भीखजी संत कह्यो महाराज, कळजुग है, कळजुग रे मायने जंजाल घणा ही आवे, पण पूरो जाणकारी देवो, पूरो परिचय देवो, जण ठा पड़े, कठे जावां, कठे धूणा चेतन करां। आज आ दुनियादारी है, हाँ, और संसार सागर है, मन कई हंसार, कई बागड़ है, कई हमजदार है, कई समझदार है, और कई अति समझदार है। इर वास्ते बापजी पूरो दृष्टांत बताओ, सपने री माया केवो जण जार ठा पड़े। जण काई भीखजी पाछो पूछे है सपने रूपी रे मायने, और काई देखो सिद्धि पुरुष मेहर करे और काई बात बणे देखो। अरे किसी रे धरा में, अरे देश तुम्हारो, अरे किसो रे थारो गाम, अरे कियो रे धरा में देश रे आपरो, अरे कोई रे थारो रे गाम बीरा म्हारा, अरे कोई रे थारो गाम। अरे कोण रा धरा कंवर कहीजो, काई रे थारोड़ो नाम। ठीक जी संतां, सपना रूपी रे मायने पूछ्यो, महाराज, रात रो टेम है, चौमासे टेम खेत में हूता। और रोई है चारा कानी, किने तो जावां, कठे धूणा चेतन करां, पूरी जाणकारी देवो। जण पूछ्यो, कौण राज रा कंवर कहीजो, और किसो है थारो गांव, और किसी धरा में थारो देश कहीजे, और कई कहीजे थारो नाम। बापजी पकड़ जगाई म्हारी बांव। हे महाराज, थे बूझतो झाल बैठो तो कर दियो, बाकी जावां की दिशा रे मायने, आ तो बताओ। दुनियादारी औगणदारी ज्याने भेद मती दीजिए, हेली म्हारी निर्भय रहीजे। आ दुनियादारी है, इण वास्ते बापजी बताओ हागण बात। जण पाछो दृष्टांत दे अपणो हेलो करियो रे बीरा। हाँ, कई केवे, अरे पिछम धरा में देश हमारो, ओ तो चारण वालो गाम। अरे पिछम धरा में देश हमारो, अरे चारण वालो रे गाम। अरे कान्हू सिंह जी रा कंवर कहीजूं, नखत कहीजे म्हारो नाम। अरे कान्हू सिंह जी रा कंवर कहीजां, नखत कहीजे म्हारो नाम बापजी ओ। अरे पकड़ जगाई म्हारी बांव धूणे रा रंगा। अरे पकड़ जगाई बांव। अरे चूनी धाम पर ले ये गया रे सिद्ध बैराण रे गाम। अरे चूनी धाम पर ले ये गया सिद्ध बैराण रे गाम। यो। बोलो गिराधर धूणे री धाम की जय हो। और केवे, अरे पिछम धरा में देश हमारो, पिछम धरा में देश हमारो, चारण वालो कहीजे गाम। और कान्हू सिंह जी रा कंवर कहीजां, नखत कहीजे म्हारो नाम। बीरा म्हारा पकड़ जगाई है बांव, और जूनी धाम पर ले गया सिद्ध गैराचर रे गांव। आ गिराचर ने गैराणो कया करे। हेलो करियो भाई, कळजग रो देव हूँ, चारण आलो गांव है, कानजी होळंकी है जिकां रो बेटो, नखत नाम है। और सिद्धि पुरुष रो अवतार है, गिराचर रे मायने निर्जननाथ बाबे री एक बड़ी एक धूणे री चेतना होवेला। अरे बो धूणो है जो थारे हाथों जार चेतन करणो है। कहो बापजी, हूँ सैन भगत रो बेटो, खेती करियो आदमी, और धूणा चेतन करे नी जिके ने सफा घेरूं थोड़ो घणो कनारे होणो पड़े। माया जाल कनारे होवे नी जिके हाथ धूणा चेतन होवे। कहो कई कमी को रे नी, सिद्धि पुरुष री चादर है जिकी धूणा ली थने मिलेला, और बी धूणे रे मायने बा चादर है जिकी भगवी निकलेला। बी चादर रा दर्शन थे करोला तो थारो काया रो कल्याण हो जावेला, अन्न रा भंडार भरी जावेला। और बा चादर कोई भगत है जिका बी चादर रा दर्शन करेला तो फिर जरूर उण भगतों ने निर्जननाथ बाबे री कृपा होवेला। तो काई केवे, काई धूणे री महिमा बतावे, कहो भळे कई बताओ है ना, ने तो कहते भाई घरूं आप ही जोड़ लिया हुआ है और कई है ना बताओ। जणे एक समाधि री सैनाणी और बतावे और काई बात बणे गिराचर धूणे री, काई केवे देखो। रे गुफा एक अजब दिखाई बीरा, अरे साची रे समाधि री जान। अरे ऊंडी रे गुफा एक अजब दिखाई सिद्ध, अरे साची रे समाधि री जान बापजी ओ, अरे साची रे समाधि री जान। अरे कुंकू केसर बरस्या धूणे पर गणपत राय री शान। अरे कुंकू केसर बरस्या धूणे गणपत राय री शान बापजी ओ। अरे पकड़ जगाई म्हारी बाव धूणे रा धणिया। अरे पकड़ जगाई बाव। अरे ऊंडी धाम पर ये 11 सिद्ध बैराण रे काम। अरे जूनोड़ी धाम पर ये 11 सिद्ध बैराण रे काम। ऊंडी गुफा एक अजब दिखाई और साची समाधि री जाण। एड़ो धूणो चेतन होवेला और बी धूणे रे मायने एक भगवी चादर निकलेला और निर्जननाथ बाबे री बा चादर है सना और आज बा मौजूद है। स्वर्गवास है बे तो भीख जी संत खुद, लेकिन बा चादर आज ही धूणे गांव रे मायने सरना आपरे घरे एक छोटी सी नकद बना री स्थान बनावड़ो और छोटी सी धूणे री चादर है जिकी री सेवा करता और आज बा चादर है जिकी मौजूद है। और बी चादर रा दर्शन करिया हूँ काया रा 36 रोग कटे। विश्वास होणो चाहिए। नकद बना री और दादे री आ सेवा है नी जिकी हरेक रे बस री बात कोनी। ना तो सेवा हुवे, ना आ री सिद्धां री गादी रे ऊपर बैठ कोई भक्ति हुवे, क्योंकि आ भगवे भेख री गादी है। अठे दाऊ जेड़ो चले कोनी, क्योंकि आ नकद बना री कळा ही एड़ी है। क्योंकि घणा ही दिन ताई भगत नेम और किरी माथे करे नी, जिते मेळा भरीजे परचा हुवे। और जिके दिन नेम और किरी चूक जावे नी, जब ना तो परचा हुवे, ना कोई मेळा भरीजे। एड़ी चीजां नकद बना री घणी बणी हुई। और नकद बना ई कलजुग रे मायने एक सिद्धि पुरुष रो अवतार होड़ो। सिद्धि पुरुष केने कह्या करे है, जिकरा वचन सिद्धि हुवे। और वचन सिद्धि में बारा उपज्योड़ा हुवे, जिका ने सिद्धि पुरुष कह्या करे। नवनाथ और 84 सिद्धां रे मायने भभूता सिद्ध जी महाराज सिरे देवतो है। नवनाथ, नाथां में नाथ होया तो निर्जन नाथ बाबो होया। और सिद्धि पुरुषां रे मायने भभूता सिद्ध जी महाराज सिद्धि पुरुष रो अवतार होयो। तो बीजा का केवे, ऊंडी गुफा एक अजब दिखाई, साची समाधि री जाण, केकू केसर बरसेला बठे धूणे ऊपर जदे गणपत रा है निशान। दो पगलियां री निशानी वेला, जिकी टेम धूणो चेतन वेला तो केसर बरसेला बठे, हैरान वेला। हंतां थोड़ी हिम्मत राखिया, बाकी घबराए मती, क्योंकि निर्जन नाथ बाबे री आ कळा है। और कई भगत है जिका डर जियो है, डरे नहीं। हाँ, मन रे मन भोताड़ ऊपर जियो है। इर वास्ते और निर्जन नाथ बाबे री भगवी चादर है, बी चादर ने बड़े भाव और बड़े सेवा हूँ नेम और किरी माथे रया। जद एक जी संत भी धूणे री चेतना करी, धूणे रे मायने वास्ते मन बा चादर निकली है। और खड़ा हूँ बाबे रा चींपटा ऑटोमेटिक वो धूणो चेतन होयो, जद कवि कल्पना करे और कई बातां बण जावे। देखो। बाबे बिरामण धूण रा दइया। अरे देखो रे बाबे बिरामण। अरे सत्संग में साधुड़ा देखिया, एक पर बरसे बाण। अरे सत्संग में बठे, अरे साधु देखिया, अरे एक पर बरसे रे बाण बाप दीनो। अरे पकड़ जगाई म्हारी बाव धूण रा दइया। अरे पकड़ जगाई बाव। अरे धूणी रे धाम पर ले गया रे सिद्ध तेरा ने ले जाव। अरे धूणी धाम पर ले गया सिद्ध तेरा ने ले जाव। तो भाइयों, और दृष्टांत दियो है, पंचमुखी रा पांचों देखिया। पांच देवता हुए, सदा भवानी दायनी सन्मुख रहे तो गणेश। पांच देव रक्षा करे, ब्रह्मा विष्णु और महेश। पांचवां री बठे महिमा ई धूणे रे मायने देखी। पंचमुखी रा पांचों देखिया, देखियो बाबे जी रो मान। और सत्संग में साधु देखिया, जण मुख पर बरसे बाण। बाप जी पकड़ जगाई म्हाने बाम। भूख्यो जाल बैठो करियो, बेटी रा बाप सेवा करनी है। और सेवा किने मिले? भाग आलो होवे नी जिके ने सेवा मिले। हाँ, और ई धूणे री सेवा तन मन धन ऊं करिया बिल जरूर। अठे ई धूणे री लीला होवे। आज देखो गिरासर धूणे री महिमा होण लागी भक्तों, और दुनिया दूर दूर ऊं आवे। हगळा ऊं पहले गिरासर धूणे जा अपणा धोक देवे। कांई केवे देखो भजन अंतरे मांय। हाँ, कांई गिरकी नाई लूणी गांव रा। और किसी प्रकार संतों ने कीर्ति करी है, कांई देखो नखत बना री और धूणे री महिमा करी है, कांई बात बणी है देखो। सगळा बड़े भाव जयकार लगाया। बोले गुरु निरंजननाथ बाबे की, बोलो धूणे रे श्याम की, सिद्ध श्री नकदबना की, बोलो करणपुरा धाम की। जय हो, जय हो। इसी प्रकार आदर्श का निशान बताया है कि सागी सर्प ने साथे देखूं, सिद्ध संग शिव जी री जाण, और सिद्धां रे शरणे भीखो बोले सिद्धां, ए है दर्शन रा निशान। हे बीरा, ए दर्शन होवेला भगवान शंकर रे गले रे मायने गोगोजी महाराज, और काले सर्प रो दृष्टांत होवेला, और ई सर्प रे मायने डरिया मती ना, भगवान शंकर रा दर्शन होवेला, और ई धूणे रे मायने महिमा होवेला। जद के बड़ी अच्छी कल्पना करोड़ी है तार जी, और जहां नहीं पहुंचे रवि वहां पहुंच गए हैं कवि। भीख जी संत अच्छा कवि होता, और ससे ससो, ससे काम सुधरे। कविता देखो, सागे सर्प ने साथे देखियो, सिद्ध संग शिव जी री जाण, सिद्धां रे शरणे भीखो बोले सिद्धां, ए है दर्शन रा निशान। बापजी पकड़ जगाई म्हारी बांव, आ जूनी धाम पर ले गया सिद्ध गहराणे रे गांव। बोले धूणे रे श्याम की, सिद्ध श्री नखतबना की।